जय श्री राम, राधे राधे। बज रहल बा रात के 10। वैसे बाहर शायद कुकुर भौंक रहल बा। खैर, आज के वीडियो इहाँ सोचत रहनी तो एगो सब लोग जति फॉलो करेला ओकरे बारे में बात कल जाए। हाउ टू गेट डिप्रेस्ड, अपने आप के डिप्रेस्ड, अपने आप के काफ़ी ज़्यादा दुखी कैसे बनावल जाला। सब लोग ये करेला, वैसे आज ए पर ही बात करल जाऊँ अपने आप के कैसे दुखी बनावल जाऊँ। अपने आप के दुखी बनावे के सबसे बढ़िया तरीका हटे अपने आप के दूसरा से कंपेयर कर लिया, दूसरा से तुलना कर लिया कि भाई हमरा लगे 2 रुपया बा, दूसरा लगे 4 रुपया बा, हमरा लगे हई पोस्ट बा, दूसरा लगे हऊ पोस्ट बा, हमरा लगे हई सामान बा, दूसरा लगे हऊ सामान बा। यानी कि अपन थाली के लड्डू कौनो के ठीक नहीं के लागत ताटे, अपन घर दुआर भी कौनो के ठीक नहीं के लागत ताटे, अपन कुछ भी ठीक नहीं के लागता। काहे कि बस दूसरा के ही देखे के बानी बा और दूसरा के ही चीज ठीक लाग रहल बाटे। तो यही पर एगो कहानी हम बचपन में सुनले रहनी, अपने लोग के भी ये कहानी बता दी जौन की कंपैरिजन से अपने आप के दुखी केंगा बनावल जाला। और ये सब लोग ये कर रहल बा, अपने लोग भी विचार करें कि हमर ई करल ठीक ह कि ना ह। अपने आप के दुखी बनावल उचित हटे कि अपने आप के दुखी ना बनावला खतरा कथी करे के पड़ी, ए पर सोचे कहानी सुनल जाओ। बचपन में एगो कहानी सुनले रहनी कि एगो आदमी हरा भरा घास पर चलत रहे पैदल, गरीब वर्ग के ही हो कि तो ऊ देखलक एगो साइकिल वाला लोग के। साइकिल वाला लोग के देख के ऊ सोच रहल बाटे कि काश हमरो लगे साइकिल रही तो हम ट्रैवल कर सकती, ऐसे ज़्यादा सजीलो रही, ऐसे कम टाइम कंज्यूम करी। साइकिल वाला चलाते चलाते थोड़ा आगाड़ी पुगल तो ऊ देखलक मोटरसाइकिल वाला के, तो ऊ सोच रहल बा कि काश हमरा लगे भी मोटरसाइकिल रहित, ई तनावग्रस्त होके पैडिल मार मार के चले के तनानु पड़ित। यानी कि वो अपने आप के दुखी बनैलक मोटरसाइकिल वाला के देख के कंपेयर करके। ऊपर से मोटरसाइकिल वाला देख रहल बा गाड़ी वाला के, तो सोच रहल बा कि काश हमरा लगे गाड़ी रहित तो कम से कम धूरा माटी तनानु खाए के पड़ित, मजा से एसी चला के चलती, काफ़ी ज़्यादा खुशी रहती, अपन परिवार के भी लेके चलती। गाड़ी वाला देख रहल बाटे केकरा, प्लेन वाला के देख के सोच रहल बा लाइफ फोकस तो ऐसन कि प्लेन घूमी जब मन करे हियाँ से हुआ देश विदेश इंटरनेशनल पुष्पा खानी बन जाई, ऐसन किस्म के। यानी कि पैदल यात्री साइकिल वाला देख के अपने आप के दुखी कैलक, साइकिल वाला मोटरसाइकिल वाला देख के अपने आप के दुखी कैलक, एंड दिस सीरीज कंटिन्यू होते चलेला। तो ऐसे अपने लोग के काफ़ी सीख मिल रहा बाटे कि दुखी कैसे बनल जाओ। दुखी बने खतरा कंपेयर करे के पड़ी। अगर अपने के चलाक बानी तो अपने के ऑब्वियसली कहानी से अपने आप के खुशी कैसे करल जाओ फाइंड आउट कर सकतनी। और हाँ, अपने भी दुनिया के ट्रेंड में ही चलेनी कि अपने आप के दुखी कैसे बनावल जाओ ओकर उपाय खोजत रहनी और अपने आप के हरदम दुखी बनावत रहनी। तो अपने के बधाई बा, अपने काफ़ी ज़्यादा दुखी हो रहा बानी और यही कंपेयर करते चलेम तो ऑब्वियसली अपने और ज़्यादा दुखी होके वाला बानी। तो कोनो भी कहानी से कथी सीखे वाला बाटे उहे सीखे के पड़ल। अपने आप के दुखी बनाओगे, बहुत सारा उपाय बा, घर से बाहर निकली दुखी होके खतरा बहुत रीजन मिल जाई। आशा करता नहीं अपने के ये वीडियो से कुछ हम जैसे सोच के अपने आप के कुछ सिखा ले बनी, उस हिसाब से अपने लोग शायद ये वीडियो देख के कुछ अपने आप में बदलाव लिया सकता नहीं। बदलाव नहीं के लिए आओगे बा तो दुख मुबारक बा। जय श्री राम, राधे राधे। आज के विचार यहाँ खत्म होता, मिलल जाए नेक्स्ट विचार में। टाटा।